मते किए देबे कही विलंब न करी शीघ्र चली जी से आश्रम निकटे आ पचारि ये दया बई लंका कटक अच्छी केते दूर हाँ हाँ अच्छी केते दूर निश्चित मत मिल पार से लंकार खबर जाइए अविलंब न करी आगमन करी तार आगमन करी से आश्रम निकटे तपे बसी छंती मुनि नयने देखिया उठंतो बाबा कल्याण घोर संकट ये पुत्र को उद्धार करंतो बाबा। जय सीताराम जय सीताराम। बाबा ये पुत्र प्रणाम ग्रहण करंतो बाबा। कल्याण वस्तु बाबा कल्याण वस्तु बाबा वो होछि प्रभु रामचंद्रंकर सेवक जाने बाबा ये आशीब पथरी
ଆସିବା ପଥେ ବିଘ୍ନ ପଡ଼ିଛି ଅନେକ। ଜୟ ସୀତାରାମ ତେଣୁ ପ୍ରଥମ ରହିଲା ଗୋଚର ବାବା, ଏହି କି ଲଙ୍କା କଟକ, ଏହି କି ଲଙ୍କା କଟକ କୁହ ମୋ ଆଗର ବାବା। ନାଇଁ ବାବା ଏ କଣ କହୁଛ ବାବା? ନୁହେଁ ଲଙ୍କା। ତାହେଲେ କେଉଁ ପଥେ ଲଙ୍କା ଗଡ଼ ଯିବି ପଥ ମତେ ଦିଅନ୍ତୁ ବତାଇ ବାବା। ଦଉଛି ବତାଇ ବାବା। ତେବେ ଶୀଘ୍ର ଦିଅନ୍ତୁ ବତାଇ ବାବା। ଜୟ ସୀତାରାମ ବାବା। ହନୁମନ୍ତ ରାମଚନ୍ଦ୍ର ଦୂତ ଯାଉଅଛ ମାତାଙ୍କ ସନ୍ଧାନେ। ହଁ ବାବା। ହେଲେ ବାବା ନୁହେଁ ଏହି ଲଙ୍କା ଅଟେ ବିଲଙ୍କା। ଏ କଣ କହୁଛ ବାବା? ହଁ ବାବା। ତେବେ କୁହନ୍ତୁ ବାବା, କେଉଁ ପଥେ ଲଙ୍କା ଗଡ଼ ଯିବି ପଥ ମତେ ଦିଅନ୍ତୁ ବତାଇ। ଦେଉଛି ବତାଇ ବାବା, ଦେଉଛି ବତାଇ। ଶୁଣ ଶୁଣ ରେ ମାରୁତି, ତୁ ହି ପବନ ସୁତ ରେ ହନୁମତ। ଶୁଣ ଶୁଣ ରେ ମାରୁତି, ତୁ ହି ପବନ ସୁତ ରେ ହନୁମତ। আরে নুহে यही लंका औटे बिलंका। আরে নুহে यही लंका औटे बिलंका। আরে অপথরে তুই মিলিলু তুত রে হনুমন্ত। ହଁ ବାବା। କେଉଁ ପଥେ ଯିବି ପଥ ମତେ ଦିଅନ୍ତୁ ବତାଇ ବାବା। আরে নিয় यही কুসমোহর চলি যাও লঙ্কাপুর। নিয় यही কুসমোহর চলি যাও লঙ্কাপুর। সদা শিব কই রাম নাম ধ্যায়ী। আরে সদা শিব কই রাম নাম ধ্যায়ী। মুহূর্তকে জীবু সে লঙ্কাপুর রে হনুবীর। জয় সীতারাম, জয় সীতারাম, জয় সীতারাম। বাবা নিয় এই কুসুমর, এই কুশନରେ বসি চলি যাও লঙ্কা কটক। ଆଉ ଉଦ୍ଧାର କର ଜଗତ ଜନନୀ ସୀତାଙ୍କ ମୋହର। ତେବେ ଦିଅନ୍ତୁ ବାବା। ନିଅ ବାବା। ବାବା ହନୁମନ୍ତ ତପ ବେଳା ଗଡ଼ିଯାଏ ମୋର, ଏବେ ଆସୁଅଛି ମୁହିଁ। ବାବା ବାବା ବାବା। ଦେଇଗଲେ ବାବା ଏକ କୁସମ ହସ୍ତରେ। এই সামান্য কুশନରେ, এই সামান্য কুশନରେ বসে কিপরি ଯିବି ମୁହିଁ ଲଙ୍କା କଟକ? ନା
নাই কিপরি সমান কুশনরে চঢ়ি জীবে মোহি লঙ্কা ভুবন হরিযার ভার নষ্ট হই হরিযার ভার নষ্ট হই হি মেরু পর্বত ये ता भारा सही बोलते ने ये जे तृणों सही न पारई ये इच्छा कोले मेरू गिरी टाली मो पारई बाबा हनुमत मने भावे गर्वित भूमि रे होइछु मूर्छित नहीं बाबा जेणु राम कार्य जाऊ अछु तु ही संजीवनी मंत्र पढ़ी देवी मु बंचाई हाँ हाँ संजीवनी मंत्र पढ़ी देवी मु बंचाई जय सीताराम जय सीताराम जय सीताराम मत क्षमा कर दिंतु बाबा नहीं बाबा जदि पुत्रर किछि त्रुटि थबो मत क्षमा करंतु मुनि नहीं बाबा बाबा हनुमत कहंतु बाबा नियई कुसुम आउ कुशन रे चली जाओ से लंका कटक नियो बाबा दिंतु बाबा ओ निश्चित ए कुशन रे चढ़ी चले जी लंका कटक बाबा जय सीताराम दिंतु बाबा बाबा हनुमत एबे आसुछि मोहि आउ राम कार्य कर समापन जय सीताराम जय सीताराम जय सीताराम बाबा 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 एक कुशन हस्तरे ए कुशन रे बसी मु चली जीवी लंका कटक हाँ हाँ चली जीवी लंका कटक हि कुशन रे चढ़ी जाए हि पवन नंदन हि शून्य पथे उड़ी जाए श्रीलंका भुवन
পাই পবন নন্দন লঙ্কা গড়ে প্রবেশিলা জানো কি করিবি আহি কি করিবি রে হি করে তার কেমন তপস্বী পাচেরি করেছি পাশে মেঘন পাচেরি করেছি বড় সিংহ করে পহরি রক্ষিছি বিচারই আহি বিচারই রে কেউ রূপ ধরি জীবী সন্ধ্যা কালে আসুছন্তি এক গরু গোষ্ঠ এই গোষ্ঠরে পশি জীবিতার লঙ্কার মধ্যକୁ কিন্তু এর উপরে নুহি জীবী মুহি অন্য রূপ ধরি ইয়ে মাজার রূপ